ओ देख सामने। कड़े देखूं? पूरी तरह से बदनाम हो बैठ्यो तेरा चक्कर में। कुण सो? वो देख, बिल्कुल तेरी सीध में देख ले तू। जिका माथा पे धोळा आ रहा है? ना, ना। तो? धोळा का चक्करा में मत पड़, इसके पीछे देख, पीछे। White, white. हाँ, सफेद की तो बात कर रही हूँ। अरे, मन्ने बेरो तो तू तो पूरो आसाराम बण्यो बैठ्यो से। बात छोरा की नी चाल री, छोरा का पापा की चाल री, देख वो पाछो। अच्छा, वो धोळा तौलिया वाला। हाँ। और उसके नजारे को देखने के बाद मेरे म्यूजिक डायरेक्टर श्रीमान हंसराज जी के मन में एक, दिमाग में एक बात आई। कौन सी बात आई? अरे बुड्ढा बदनाम हुआ राधिका तेरे लिए। अरे ओए, मैंने तो अभी काई करियो ही कोन्या। मन्ने बेरो से, जो भी कलाकार आवे और वो बंडे सु बैठे बैठे करे, मैंने समझ में ना आई यार, वो चावे काई है। जइया ही माँ के वो छोरी आई को डोकरो है। राधिका जी। तो फिर थे भी कुछ कर बता दो। मेरी बात सुन ले। हाँ जी। आज को मौसम यहाँ को से। कइयां को? आज की ताजा मंडी की खबर ये है। क्या है? आज गौशाला का ज्यादा प्रयोग है, सांडशाला का थोड़ा कम प्रयोग होगा। तो फिर सांडशाला को यहाँ से भाग जाना चाहिए। नहीं, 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 ऐसा तो हो ही नहीं सकता। गौशालाएं बनाई जाती है गऊओं के लिए, लेकिन सांड भी चारा का उपयोग करते ही हैं। हैं? हाँ। गलत बात है ये। क्या गलत बात है? सांड प्रोटेक्शन करते हैं। क्या करते हैं? हमारी सुरक्षा। किसकी? गौशाला की। गौशाला की सांड प्रोटेक्शन करते हैं? जी हाँ। रे बावली, तन्ने बेरो कोनी, एक रेड़ा में खंभो ही उखाड़ फेंक दे छे। ई चक्करा में मत रह जाजे। थे काई फेंकेगा तो? हैं? थे काई फेंकेगा? माँ के दो बार गई जे खंबा पे तार खेंचड़ा से। आपणी कोनी बस की बात है। आपणे कड़े तो खंबा भी कोन्या। हाँ, बोल भाई, रुक जा भाई, मैं गुरु को फोन, हाँ, गुरु। वो कह चुके हैं और हमने सुन लिया। अब सुनिए। बोलो। अब आप इतनी दूर से आए गए हैं, हाँ। तो कुछ कर दीजिए। काई? हमार मन होता है कि तुम्हारे संग कुछ करत हम। कम बोलो, कम। क्या कहत हो? कछु नहीं कहते। हमारा मन कहत है। अब बोलो तो। हम तुहार संग कुछ करने की चाहत है, कर ले? हाँ, तो कर लियो। भोजपुरी नहीं, मारे अंदर ऐब से। भोजपुरी नहीं, मारे अंदर कम से कम 12 भाषा आवे छे। जसी समझ में आवे उन्हें ले लियो और बाकी ने डिलीट कर दियो। हाँ। बाकी ते कर लियो काई। हाँ, तो काई करवाओगा? थाका आरी जने मन में करो। ना, मैं तो रोजीना ही रिचार्ज करूँ छूँ, आज तू करा ने रिचार्ज। ये तो वो ऑलरेडी रिचार्ज है। मुझे मालूम है आप इतनी दूर से यहाँ आए हो, सभी कलाकारों के लास्ट में हमारा नंबर आया है। मुझे भी आप लोगों को रिचार्ज करने का मौका मिला है, लेकिन मेरे पास तो क्या है, मोटी पिन है, राधिका के पास छोटी पिन है, इसे फटाफट चार्ज हो गया। सुनो। हाँ जी। आजकल का मोबाइल में मोटी पिन ही लागे छे, छोटी कोन लागे। लेकिन तन्ने यो ध्यान कोन्या। हाँ। मोटी पिन मोटो चार्जर खावे है, मोटी लाइट खावे है, और छोटी पिन छोटो चार्जर फटाफट फुल बैटरी कर जावे है। तो यां में से तो कोई कोनी जे छोटी पिन वाला हो। कौन? अरे बावली, तू एक बार पूछ कर देख। ये अगला अगला ही लाग रही तू है। तो कहे मेरा छोरा, हाँ। लेकिन कोई ताऊ ने भी पूछा कोनी तो वो भी मोबाइल ले रहा, वो चलो कर लिया, मेरा में भी घाल दे 10-5 मिनट तो। अच्छा। हाँ। पर मेरी बात सुनो। बोल। ये मोटी पिन, छोटी पिन तो बाद में होएगी, पहले सब सु राम राम करो। राम राम। प्रणाम करता हूँ सभी को। राम राम सा। अरे राम राम। आ ल्यो। सुनो, हाँ। ये छोरा छापरा तो थासु राम राम कर लिया, हाँ। पर ये डोकरान को काई ख्याल है? डोकरा? हाँ। डोकरा भी कर लिया राम राम तो। कोन करिया? हाँ? ना करिया। कोन करियो? जत्ता भी एड़ा बूढ़ला बैठ्या है, जगह ऊंचा हाथ करो, देखे कुण कुण से। देख ले, एक ही कोन्या उरे, सही कोन्या बूढ़ला। एक बूढ़ले तो यो बैठो, एक पे बैठो। तन्ने बेरो कोन्या? हाँ। आज की रात कोई बूढ़लो को नटे, सब जुआन होर बैठ्या से। एक ही ऊंचो हाथ को करे, देख ले तू। अच्छा। हाँ। चलो और बोलो। मैं तो कर लियो राम राम, तू भी कर ले। अजी राम राम। करया भाई। अरे राधिका जी, थोड़ी नजर को आगे भेजिए, आगे, आगे, आगे। ओ। मेरी मातृशक्ति। हाँ। राम राम मेरी माता बहनों। वो तो गई। बेचारा अतरा सांडान के बीच में मेरी गौशाला को की औकात। कोई बात नहीं। बैठी रहवा दो। मैं मानता हूं कि आप लोगों की आवाज उधर से नहीं आ रही है मातृशक्ति की, लेकिन राधिका जी का समर्थन करने के लिए हाथ खड़े करके बता दीजिए कि हाँ, आपका हमने राम राम मान लिया है। महिला मंडल का पीछे से। कर लियो, कर लियो। देखो, ये आत्मा का राम राम है, पहुंच गयो म्हारे तक तो। हाँ? पहुंच गयो मेरे तक तो। आ गो? हो। वाह, खतरनाक काम है। सीधा आए जो उड़ रहे। अब सुनाइए, आप कहाँ से क्या कर रहे हो आजकल? मैं काई कर रही हूँ, मैं तो जो थे करवा रहे हैं, जो ही कर रही हूँ। आजकल तूने बुड्ढों पर हड़ताल कर रखी है, क्या चक्कर है? हैं? हाँ, हाँ। मैं बूढ़ा पर हड़ताल? मैं काई कोन करूँ। तन ध्यान कोन्या, बाहर बस में बैठ रही हो जो एक बस कोना आई जयपुर से कोटपुतली तक। बी बस में एक बूढ़लो बैठो भाई साहब, उम्र बीकी कम से कम या देख ल्यो 75 साल की, और फोन ले मेल्यो एंड्रॉइड, और बीके अंदर देख रही हो राधिका की जवानी। हाँ? राधिका की जवानी। मन ध्यान कोनी, अमित जी डाले थे। हाँ, नहीं पता तो गुरुजी ने। ऐ डाले थे, बीमें लिखेड़ो थो कि राधिका की जवानी। मैंने कहा, यार, मैं आज तक देख्यो कोनी, यो बूढ़लो क्या चार्ज हो रह्यो है? तो थाको काई लिख्यो फेर, दिनेश को बुढ़ापो? ना। तो? दिनेश को तो नामो निशान ही को छो। अच्छा, सिर्फ राधिका की जवानी? हाँ। और बीमें भी थाकी जवानी में थे किसान को डांस कर रहे, पता होता ना? कहियो? ओ, अइयां तो कर मैं यार, ओ, ओ, ओ। मैं देख्यो भाई, मन की कलाकारी तो पूरी दिखा रही है भाई। पर एक बात बताऊं राधिका जी? हाँ जी। आप लड़कियों के अंदर, यानी जितनी भी डांसर है ना, हाँ। उनके अंदर अगर ट्रैक्टर का गेयर बक्सा नहीं हो तो तुम्हारी फिल्म बन जाए। मतलब? तुम सब लड़कियां जितनी भी नाचने वाली होती है ना, हाँ। उनके सबके अंदर ट्रैक्टर का गियर बॉक्स होता है, गियर बॉक्स। कुण सो? देखो, आजकल क्या गाड़ियों का भी सिस्टम अलग अलग आ गया। पहले गाड़ी आवे सी, बीमें एक गेयर लागे जो ए, यहाँ कर, यहाँ कर, ओ, पहलो, हाँ, दूसरो, तीसरो, हाँ, चौथो, पांचवो और आखिरी में टा। ए, पहले की गाड़ियां चाले सी, आजकल अइयां की गाड़ियां चालबा लागी जी। मजाक हो, पहले तो बीने अइयां करो, जणा तो बैक लागेगो बीमें। अर गलती से जे थाने सीधो को सीधो ये टांक दियो तो वो पहलो लाग जाएगो। क्योंकि सिस्टम अलग होगो, जमाना के अनुसार परिवर्तन। और ट्रैक्टर का तो कोई कोनी हो? ना, ट्रैक्टर को वो को वही बक्सो जो थाके फिट कर दियो। मैं काई कर दिया? ओहो, थाके यो छे न्यूट्रल। और फिर कदे करेगी यो गपो, गपो, गपो। ओ कुण सो को? पहलो, चौथो, पहलो, चौथो। और फिर आखिरी में करेगी बैक गियर। आ, आ, आ। ये सही मान जे तू। और थामें काई ट्रक का घालेड़ा छे? ना। तो? म्हाके तो लो गेयर छे, लो। एक बार घाल दो और पहलो गेयर लगा छोड़ दो, बस आर पार चालतो ही रहेगो धीरे, धीरे, धीरे। लो गेयर। अब देखो, म्हारी बात सुनो। हाँ जी। मैं तो म्हाक आलो काम कर लिया। हाँ। ज्यादा डिस्टर्ब तो करो मत। तो मैं कुण सा गेयर लगाऊं तो? थे भी थाक आलो गेयर को बक्सो काढ लियो बाहर का, इनके तो करो ही। मेरा तो कढेड़ा छे, टेंशन ही कोनी, सिर्फ घालबा की जरूरत छे। एक अइयां करो, महिला डिपार्टमेंट आज कम छे, हाँ। तो थे ई पाइप सूं चाहे तो अंडी को मोहल्लो ले लियो और चाहे अंडी को ले लियो, थाको जोड़। ये लूंगी। चिंता मत करो, चिंता ना करो। अगर भाई जिंदो छे तो भाभी तो अइयां ही आ जाएगी, टेंशन ही ना करो। आजकल का मोट्यार लुगाई का पाछे पाछे भागे छे, लुगायां कोनी भाग भुग रे। अबे चिंता मत कर, कहावत है कि अगर ढोला में गुण आगा तो गोरी पीछे पीछे आएगी। आजकल उल्टो हो रह्यो छे तो। क्या? गुण मां में होणी चाहिए। थे चाहे कत्ती बड़ी बन जाओ, थे थाने सरकार पूरो अधिकार दे द्यो, थाने 30% का 3% आरक्षण दे द्यो, थे चाहे कुंवारी बुआ जी बन जाओ, कोई टेंशन नहीं। पण जाको भामाशाह कार्ड के लिए तो ईसू ही संपर्क करनी पड़ेगो। जब तक थाको आधार कार्ड लेर थे पूरा दुनिया में घूम जाओ, थाने भामाशाह कार्ड गवर्नमेंट को दे। जब तक आपका बैंक में अकाउंट नहीं खुलेगा, जब तक आपके बैंक के अंदर लेन देन चालू नहीं होगी, तब तक आपका भामाशाह कार्ड तैयार नहीं हो सकता। मेरी बात सुनो। जी। बैंक में अकाउंट खोल दिया, हाँ। अच्छी बात है। हाँ। लेन देन कर लियो, हाँ। अच्छी बात है। हाँ। लेकिन ये जरूरी नहीं है कि भामाशाह कार्ड बने। क्यों? अरे बावली, तेरे को मालूम नहीं, आज के हमारे हिंदुस्तान की सरकार का नियम हो गया कि जिस औरत के पास भामाशाह कार्ड नहीं है, उसकी तो वैल्यू ही नहीं है। अच्छा, क्यों भाई? और हम मर्दों के पास में ओनली आधार कार्ड, जिधर भी लग जाए ठीक है, वरना कोई दिक्कत नहीं, दोबारा फिर ट्राई करेंगे। अजी सुनो, भामाशाह कार्ड तो उनके लिए जरूरी छे जो बेचारी घर में उकी कत्तई चालती नहीं हो, इसीलिए उसको घर का मुखिया बनाया गया। आपणी तो ऑलरेडी चालणी थी, तो जरूरत ही कोनी। चलो ठीक है, एक काम कर लियो थे, थाको बार म्हाने ध्यान पड़ जागो, थाको ओ डिपार्टमेंट ले लियो और मैं ओ डिपार्टमेंट ले लियो, जयकारो लगवा दियो। हमारी ज्यादा आवाज आएगी। देख लेंगे थाका भी बार। देख लियो तो, जो भी माता रानी जगदम्बा को मानता हो, सीधा सीधा हाथ निकाल लो। जो भी माता रानी को मानता हो, वे तो निकालेगा। तू तो ईसू खड़ो करवा दे। ई ताऊ सू। ई डोकरा को खड़ो करवा दे, हाथ में मान जा लोग भाई तू, हाँ। बाबा, माता जी को माने छे के? माता जी ने न माने वो। तो उकी डोकरी ने तो मानतो लो। हनीप्रीत ने माने छे। कोशिश करो फटाफट, नहीं तो हमारा टाइम कोई जरूरी कोनी, ताऊ का तो पहली बैटरी डिस हो रही है। टाइम खत्म हो जाएगा। वन, टू, थ्री, फोर। बिल्कुल चुप। 10 होता है डिलीट फिल्म। काट लियो, काट लियो। बोलिए जगदम्बा मैया की। देखो। अब देख, थारा ही डिपार्टमेंट सूं बुलवाऊं छूं भाई, जो अपने आप को ये मानता है कि मैं हिंदू धर्म का पालन करता हूँ, फालतू बात नहीं करेगा। मैं अपने आप को ये मानता हूँ कि मैं इस भारत भूमि का वीर हूँ। वे तो छे ही सही। अपने अपने हाथ खड़े करके दिखा दो कि हम वीर हैं। इधर से भी। अरे ताऊ के होयो? ताऊ ना तो वीर, ना भारत माता को लाल। अब देख, बाहर खड़ा कराऊं डर से, ताऊ को ही खड़ो करवाऊं। ताऊ जी, ओ डोकरा, अरे मने ध्यान से तू जवानी में घणा लटका डेड़ो, अब तो सूधो कर ले हाथ। उठाइए दोनों हाथ एक बार जोरदार। कौन करियो, कौन करियो? बाबो कौन करियो? कोई बात कोनी, थारा डिपार्टमेंट ने लेर बैठी रहा, माँ को देख। उठाओ रे छोरा, दोनों हाथ ऊपर सु। बिल्कुल। जो अपने आप को मर्द मानता है, दोनों हाथ ऊपर रखेगा, और जो अपने आप को औरत मानता है, वो नीचा रखेगा। दोनों हाथ ऊपर और जोरदार जयकारा। बोल भोमिया जी महाराज की, बोल भैरू जी महाराज की, बोल बालाजी महाराज की, बोल सेठ शीतला माई की, बोल शीतला बाबा की, बोल शंकर मैया की। शंकर मैया, शंकर मैया, शंकर मैया होवे से। बोल राधिका भाभी की। हाँ, आए मत।